औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला खातमिन नबिय्यीन अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतन मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। हमारी रिवीजन क्लास का दूसरा हिस्सा आज। ये पहली जो आयत करीमा है, इन आयत करीमा में जो है वो एक पर्टिकुलर शख्स की तरफ जो है वो इशारा किया गया है। वो शख्स, वैसे तो यहाँ पे जो है वो उस शख्स के बारे में कहा जाता है कि अबू जहल के बारे में कहा गया है, लेकिन ये आम अल्फाज हैं। जब भी किसी को इस्लाम की दावत दी जाती है तो इस्लाम की दावत देने में जैसे ही शख्स को इस्लाम कबूल करता है, कलमा पढ़ता है, तो पहला काम क्या होता है उसके लिए? नमाज के लिए। क्योंकि बाकी तो जितने अमाल होते हैं तो वो तो अपने वक्त पे आने हैं। रोज़े आने हैं तो रमज़ान आएगा तो रोज़े होंगे, और ज़कात देनी है तो साल बाद जो फ़र्ज़ होनी है, हज करना है तो हज आएगा तो लेना होना होगा। लेकिन इधर से कलमा पढ़ा नहीं और अगले घंटे में जो है वो नमाज का टाइम हुआ नहीं। वहीं पे पता चल जाएगा कि ये चंद सिर्फ उसने अल्फाज वैसे ही ज़बान से उसकी अदा हो गए या उसके दिल के ऊपर भी उसका कोई असर पड़ा। तो जैसे कि क़यामत के बारे में जो पिछली आयत करीमा में जो बताया गया, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अबू जहल को ये सब कुछ बुला के सुनाया। और अबू जहल नदर बिन हारिस के बाद कुरैश का सरदार था, बहुत बड़ा दौलतमंद और बड़ा बहादुर आदमी भी था वो। फला सद्दा का सल्ला, जब उसको बुलाया गया, बताया गया, तो उसने ना तो तस्दीक की, किस बात की तस्दीक की कि ये कलाम अल्लाह का है, ना तस्दीक की कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल हैं, और ना उसने कलमा पढ़ा वला सल्लाह, और ना वो नमाज की तरफ आया। तो नमाज से दूर भागा, बल्कि क्या किया? वलाकिन कज़्ज़बा, और लेकिन कज़्ज़बा, जुटलाया उसने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को, वतवल्ला, और मुंह फेर लिया। देखिए, पहला सबक क्या दिया जाता है कलमे के बाद? नमाज का। उस नमाज के बाद उस राह पे चलने के लिए हुक्म दिया जाता है, तौहीद का हुक्म दिया जाता है, आखिरत के बारे में बताया जाता है। अब अगर इन चीज़ों को ना माने और फिर जो है वो क्या कहने लगा उस वक़्त वो, कि अगर बकौल तुम्हारे क़यामत होगी भी तो ना तो तुम मेरा कुछ बिगाड़ सकते हो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इस मादल्ला सुम्मा मादल्ला, ना तो आप मेरा कुछ बिगाड़ सकते हैं और ना तुम्हारा रब मेरा कुछ बिगाड़ सकता है। ये अल्फाज कहते हुए वो जो है वो मुंह फेर के जो है वो चला गया। हालांकि ये वो शख्स था जिसके बारे में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा था, या बारी ताला, या इसमें से इसको या उमर बिन खत्ताब रज़ियल्लाहु ताला अन्हु, इनमें से कोई एक मुझे दे दे। मतलब यह कि वो नार आदमी था कि अल्लाह के रसूल ने उसके लिए दुआ की थी, लेकिन उसमें तकब्बर इतना था। वो तकब्बर क्यों था? वो हमेशा यही कहा करता था कि देखो, बात यह कि इसमें कोई शक नहीं कि मोहम्मद अल्लाह के रसूल हैं, मैं मानता हूँ वो हैं, लेकिन बचपन से शुरू से हम देखते हैं कि हमारा और इनके कबीले का आपस में मुकाबला चलता आ रहा है। हाजियों के लिए तजोरियों के मुंह उन्होंने खोले, हमने खोले, उन्होंने जो है वो खाने खिलाए, हमने खिलाए, उन्होंने पानी पिलाया, हमने पिलाया, उन्होंने खिदमत की, हमने खिदमत की। अब वो कहते हैं बराबर टक्कर का मुकाबला है हमारा उनके साथ। अब वो कहते हैं कि नहीं, हमारे यहाँ नबी आ गया है। अब अगर हम नबूवत तो हम ला नहीं सकते अपने यहाँ। अब अगर हम मान लें कि नबी है मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, फिर तो सारी उम्र के लिए हम इनके जो है वो नीचे लग गए, फिर तो जो है वो हम इनके लिए इनकी हमें इताअत करनी पड़ेगी। ये था वो जिस वजह से उसने नहीं मानना। वो समझता था कि हाँ, वाकई मोहम्मद अल्लाह के रसूल हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। उसने जुटलाया, वतवल्ला, और मुंह फेर लिया, सुम्मा ज़हबा, फिर वो चल दिया, अला अहलिही, अपने घर वालों की तरफ, यतमत्ता, अकड़ता हुआ फिर अपने घर वालों की तरफ चल दिया। औला लका फऔला, बेसिकली ये औला लका फऔला, तोफ है तुझ पर, हलाकत है तुझ पर, खराबी है तुझ पर, ये सारे मानों में अल्फाज किया जाता है। इमाम इब्ने कसीर ने इसके बारे में कहा हुआ कि जिस चाल से वो गया है, बस यही चाल तुझे मुबारक हो, यही चाल तुझे जो है वो जहन्नम की तरफ जो है वो लेके जाएगी। अफसोस है तुझ पर, फिर अफसोस है तुझ पर कि तुम जो है वो हक को झुठला के जो है तुम जा रहे। ये सब इंसान क्यों समझता है? इंसान को क्यों डर नहीं लगता कि कल को मैंने जो है वो अल्लाह के यहाँ जाना भी है? इंसान हमेशा ये क्यों गुमान करता है कि बस ये दुनिया ही सब कुछ है, इसी दुनिया में हम कहते हैं ना कि दुनिया ही बस है, दुनिया 4 दिन की दुनिया, हंस खेलो, बस यही है, आगे की हमें फिक्र क्यों नहीं है? हम किसी जगह पे जॉब करते हैं, कोई मजदूरी करते हैं, कोई दिहाड़ी लगाते हैं, काम नहीं करेंगे तो क्या शाम को हमें मुआवजा मिलेगा उसका? कभी नहीं मुआवजा मिलेगा। हाँ, अगर हम दिल लगा के काम करते हैं,
اور مالک کی توقع سے زیادہ کام کرتے ہیں تو پھر کیا ہوتا ہے؟ اس کے اوپر وہ انعام بھی دیتا ہے شام کو۔ یہ جو سالانہ بونسز ہوتے ہیں، یہ چیزیں ہوتی ہیں، کس لیے ہوتی ہیں؟ اسی لیے کہ موٹیویٹ ہوتا ہے انسان، اور ساتھ موٹیویشن کے ساتھ کیا ہوتا ہے کہ لوگوں کو پتا ہو کہ ہاں بھی اس کے کام کی قدر کی جائے گی۔ اور اگر کام نہیں کریں گے، لائل نہیں رہیں گے اپنے مالک کے، تو کیا کرے گا؟ وہ دھکے دے کے باہر نکال دیتا ہے۔ تو کیا ہمیں جو ہے وہ عبث ہی پیدا کر دیا گیا ہے؟ ہماری تخلیق کا مقصد کوئی نہیں ہے؟ ہم بھی جانوروں کی طرح ہیں کہ آئے دنیا میں آئے، ہنسے بڑے، پلے بڑے ہوئے، شادیاں کی، بچے پیدا کیے اور مر گئے۔ کیا یہی زندگی ہے بس؟ کیا کبھی کچھ ہم نے جتنا کچھ ہم اکٹھا کرتے ہیں یہاں پہ کوئی ہم ساتھ بھی لے کے جاتے ہیں؟ سب کچھ عبث ہے، سب کچھ بے فائدہ ہے۔ تو پھر ہم یہ کیوں کرتے ہیں؟ ہمیں آخرت کے بارے میں کیوں جو ہے وہ احساس نہیں ہے؟ یحسب الانسان ان یترک سدی، کیا سمجھتا ہے انسان ان یترک سدی، ایسے ہی چھوڑ دیا جائے گا؟ کبھی کوئی کسی نے کوئی بے فائدہ کام کیا ہے؟ کبھی ہم میں سے کبھی کوئی کام کرنے لگے تو کیا ہم نے بے فائدہ کام کیا کہ اس کا کوئی ایسا کام کرے جس کا فائدہ ہی کوئی نہ ہو؟ ہر کام کا پہلے جو ہے وہ بدل ڈھونڈا جاتا ہے کہ اس کا جو ہے وہ کیا صلہ ہوگا۔ تو کیا اللہ نے اس انسان کو ایسے کھلونے کے طور پہ پیدا کیا کہ بس ٹھیک ہے کھیل کھلواڑ میں انسان کو بنایا اور اس کے بعد جو ہے وہ بات ختم ہو گئی؟ اگر ایسا ہے، ایک منٹ کے لیے زیوم کر لیجئے کہ ایسا ہے، تو پھر اس کا کیا قصور ہے جس نے ساری عمر جو ہے وہ حرام کا لقمہ نہیں کھایا، کسی کا حق غصب نہیں کیا، اور ساری عمر بیچارہ پیٹ بھر کے کھانا بھی نہیں کھا سکا، بنسبت اس کے جس نے ساری عمر حرام کام کیا، محلات بنائے، جائیدادیں بنائیں، کوٹھیاں بنائیں، زندگی اس نے بھی گزاری، اس نے زیادہ سکون میں گزاری حرام مال کے اوپر، جو حلال کے ساتھ کماتا رہا، اس کے ساتھ اس کو بیچارے کو ساری عمر سکون کا سانس لینا نہیں ملا۔ اب اگر اس کو دونوں کو انصاف نہ دیا جائے، جس نے حرام نہیں کھایا اس کو اس کی محنتوں کی، کوششوں کی قدردانی نہ کی جائے، تو یہ اس کے ساتھ انصاف نہیں۔ اور جس نے دوسروں کے حق کھائے، دوسروں کے مال حرام پہ کھائے اور حرام پہ پلا بڑھا، اور اس کو اس کی حرام کا جو ہے وہ سزا نہ دی جائے، تو یہ اللہ کی صفت عدل کے خلاف ہے۔ یہی ہم کہتے ہیں نا، جب اچھا پھر وہاں جا کے دیکھی جائے گی تو ایک ہمیں نظر آتا ہے کہ ایک لائٹ ان دا ٹنل ہے، کہ ایک اندھیرے میں ایک روشنی ہے، کہ اچھا ٹھیک ہے تو مجھ پہ ظلم کر رہا ہے، میں وہاں پہ حساب جا کے اللہ کو شکایت لگا دوں گا، وہاں سے جو ہے وہ تو مجھے میں اس وقت جو ہے وہ بدلہ لوں گا اپنا۔ تو جب ٹھہرا وہاں پہ عدل ہونا ہی ہونا ہے، تو ہم یہاں پہ زندگی اپنی سیدھی کیوں نہ کر لیں؟ کیا انسان یہ گمان کرتا ہے ان یترک سدی کہ وہ ایسے ہی چھوڑ دیا جائے گا؟ وہ خیال نہیں کرتا کہ وہ کیا تھا، اپنی حیثیت پہ غور کرے، وہ کیا تھا؟ وہ پانی کی ایک حقیر بوند تھی جو رحم میں ٹپکائی گئی تھی، وہ ذلیل قطرہ، اس قطرے سے تمہیں جو ہے وہ اللہ سبحانہ تعالیٰ نے جو ہے وہ بنایا، اتنا بڑا جسم دیا، اور اب تم اکڑنے لگ پڑے ہو۔ اپنی اصل کے اوپر غور کرو، تم کیا تھے؟ الم یکن نطفۃ من منی یمنی، کیا تم ایک پانی کی ایک بوند نہیں تھے جو ٹپکائی گئی تھی؟ ثم کان علقۃ، پھر اس کو گوشت کا ایک لوتھڑا بنا دیا، وہ جمع ہوا خون جو ہے وہ بن گیا، تین اندھیریوں میں رکھا، تمہیں وہاں پہ جو ہے وہ تمہاری پرورش کی، تمہیں ہر چیز ضرورت ہے۔ کیا پتا ہوتا ہے انسان کو وہاں پہ کہ مجھے کیا چاہیے؟ انسان کو وہاں چھوڑیں، دنیا میں آ کے نہیں پتا مجھے کیا چاہیے، اور اللہ سبحانہ تعالیٰ بن مانگے اس کی ہر چیز جو ہے وہ پوری کرتا چلا جا رہا ہے۔ اس کو کتنی آکسیجن چاہیے، کتنی حرارت چاہیے، ٹمپریچر کیا ہونا چاہیے، کیا کچھ اس کو جو ہے وہ ریکوائرڈ ہے، یہ زمین و آسمان کی باقی تمام مخلوقات کو اس کے جو ہے وہ اس کی مزدوری کے اوپر لگا دیا۔ یہ سورج ہمارے لیے نکلتا ہے، چاند ہمارے لیے آتا ہے، یہ بادل ہمارے لیے بارش برسانے کے لیے آتے ہیں، یہ زمین نباتات کس کے لیے اگتی ہے؟ ہمارے لیے اگاتی ہے، یہ ہم اسی میں سے کھاتے ہیں۔ یہ جانور، یہ بار بار دھاری کے، یہ دودھ دینے والے، یہ گوشت دینے والے، یہ اپنی چمڑے کی کھالیں دینے والے کس لیے ہیں؟ ہمارے لیے ہیں۔ اللہ نے ہر چیز مطیع کر دی تمہارے لیے، تو پھر فخلق فسویٰ، اس نے تمہیں بالکل ٹھیک ٹھاک کر دیا۔ تو جس نے یہ سب کچھ کر دیا، اگر ہم اپنی باڈی پہ ہی غور کریں، خدا نہ خواستہ ازیوم کر لیجئے، خدا نہ خواستہ کتنے بچے اسپیشل پیدا ہوتے ہیں، کتنی اللہ سبحانہ تعالیٰ کی بڑی رحمتیں ہیں کہ اللہ نے فخلق فسویٰ ہمارے تمام اعضاء ٹھیک کر دیے، ہر چیز ہماری ٹھیک ہے۔ اگر اسی میں سے کوئی چیز بگڑی ہوتی تو ہم نے کیا کر لینا تھا؟ جو اسپیشل بچے ہوتے ہیں، کبھی کبھی دیکھا کہ ان کو بیچاروں کو ساری عمر ان کی کوئی نہ کوئی عضو ان کا جو ہے وہ خراب ہوتا ہے، مینٹلی ڈیٹارٹڈ ہوتے ہیں، کیا ہوتا ہے یہ ہمیں نہیں پتا، اللہ سبحانہ تعالیٰ۔ تو یہ اللہ نے فخلق فسویٰ، متناسب اعضاء، سونی شکل، صورت، ایسی کوئی مخلوق اس نے پیدا ہی نہیں کی اس دنیا میں، اسی لیے اشرف المخلوقات کہا گیا اس کو۔
फ़ख़लक़ फ़सव्वा फ़जअल मिन्हु ज़ौजैन अज़्ज़करा वल उन्सा, फिर बना दिए उसमें से दो जोड़े, नर और मादा, इसलिए कि सिलसिला तनासुल जो है वो चलता रहे बाद। उसने दो जोड़े बना दिए। तो जिसने तुम्हें उस हकीर कतरे से इतनी खूबसूरत जो है वो जिस्मानी हालत दे दी, तुम्हारे आज़ा पूरे कर दिए, तो क्या वो दोबारा तुम्हें जो है बनाने पे कादर नहीं है? देखिए वो कितनी रोशन मिसालें हमारे सामने होते हैं। एक बीज जो होता है, वो बीज जो है वो डेड होता है, उस बीज को हम ज़मीन में बोते हैं। ज़मीन में कौन उसको जो है वो फाड़ता है, कौन उसमें से कोंपल निकालता है, कौन फूल की उस पत्ती को जो है वो ज़मीन का सीना चीर के बाहर निकालता है, कौन उससे फिर एक तनावर दरख्त जो है वो बनाता है। मिसाल देखनी हो तो अभी इस वक्त जो है वो बरसात है, इसके बाद ख़ज़ां आएगी। उस ख़ज़ां में आप इन दरख्तों को देखिएगा, वो मुर्दा हो गए होंगे, ऐसे होते हैं जैसे एक लकड़ी होती है। उसके बाद फिर उनमें से कोंपलें फूटती हैं, फिर उनके ऊपर पूरा सब्ज़ा आता है, फिर उनकी जवानी आती है, उनके ऊपर पूरा फल आता है, और फिर उनका बढ़ापा आता है, ख़ज़ां में पत्ते उनके गिरने शुरू होते हैं, और फिर वो टुंड मन से जो है वो होके रह जाते हैं। ये वही प्रोसेस है, वही साइकिल है जो हमारे साथ चल रहा है। हम भी पैदा हुए, कुछ नहीं थे हम, एक बीज था जो बोया गया माँ के रहम में। उसके बाद वो कोंपल ज़मीन से फूटी, वो माँ के पेट से जो है वो निकली। उसके बाद फिर वो बड़ी हुई, परवरिश पाई उसने, उसके ऊपर जब फल लग गया, फल लगने के बाद फिर वो फल जो है वो गिरना शुरू हो गया, फिर ख़ज़ां आ गई, और ख़ज़ां आने के बाद फिर बात ख़त्म हो गई। तो क्या जिसने ये एक दफ़ा कर लिया, क्या दोबारा नहीं कर सकता? वो दोबारा करना तो आसान होता है, किसी भी काम के लिए पहली दफ़ा करना मुश्किल है, दूसरी दफ़ा करना आसान है। अलैसा ज़ालिका बिक़ादिरिन, क्या नहीं है वो कुदरत रखता है इस बात पे, अला अन युहयिल मौता, कि वो मुर्दा को जिंदा कर दे। बला, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते थे, बला, जब आयत करीमा मुकम्मल होती, हाँ हाँ क्यों नहीं, कालू अल्लाहुम्मा बला फ़बला, हाँ अल्लाह मियाँ तेरी ही कुदरत है, तू ही कर सकता है, कोई और नहीं कर सकता। तो जब भी यहाँ पे हम इन अल्फाज को ख़त्म करें तो कम से कम इतना एक लफ्ज़ बला ज़रूर कहें। इसका माना होता है हाँ हाँ क्यों नहीं, तू ही कुदरत रखता है, तेरे अलावा कोई कुदरत नहीं रखता। अल्लाहुम्मा फ़बला, ए अल्लाह तू ही कुदरत रखता है, कोई और कुदरत इसके ऊपर नहीं रखता। तो इतने अल्फाज हम ज़रूर याद कर लें जब ऐसी कोई आयत आए। देखिए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस वक्त कुरान पढ़ा करते थे, तो जब कुरान में जो है वो खुशखबरी सुनाई जाती तो फिर दिल में तमा आती, अल्लाहुम्मा रब्बना जअलना मिनहुम। और जब जो है वो डराया जाता तो फिर डर जाते, अल्लाह से जो है वो पनाह मांगते, अल्लाह से जो है वो इस्तग़फ़ार करते। तो कुरान जब पढ़ें तो कुरान के रिएक्शंस आपके ऊपर होने चाहिए उस वक्त, लेकिन वो उसी वक्त होंगे जब हम कुरान को कुरान की ज़ुबान में पढ़ेंगे। अरबी में हम पढ़ते हैं, हमें कुछ पता नहीं चलता, हम सवाब के लिए पढ़ते हैं और फिर पढ़ते ही चले जाते हैं। अगर हम इसको इसकी लैंग्वेज में पढ़ेंगे, हमें समझेंगे, तो फिर वो डायरेक्ट हमारे दिल पे असर करेगा। कुरान जो है वो कुरान ख़ानी के लिए नहीं आया था, कुरान फहमी के लिए आया था। कुरान ख़ानी अल्लाह सुब्हानहू ताला ने उसके ज़रिए बनाया लोगों को बख्शने का तरीका, कि हर हरफ में उसने नेकियां रख दी। असल मकसद तो इसका कुरान फहमी है, इसको अंडरस्टैंड करना है और फिर इसके मुताबिक अपनी ज़िंदगी गुजारनी। इसके मुताबिक ज़िंदगी गुजारेंगे, अल्लाह सुब्हानहू ताला जो है फिर इसका अजर जो है वो रोज़े महशर उसने तैयार करके रखा हुआ है, उसके वादे हमारे साथ हैं। अल्लाह सुब्हानहू ताला कुरान को अपना साथी बनाने और इसका अपना इमाम बनाने की हिम्मत और तौफीक दे। अल्हम्दुलिल्लाह सूरह क़यामा की रवैयन भी मुकम्मल हो गई। कल से इंशाअल्लाह हम सूरह दहर जो है वो शुरू करेंगे। जज़ाकल्लाह खैर। सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक।